भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव के नया सुपर हिट फिल्म जौना फिल्म के नाम बा शेरे हिंदुस्तान। जौन फिल्म एक तरह से पूरा तरह से देशभक्ति फिल्म बा। जी हाँ भैया, बात के लिए फिल्म के शूटिंग ज़्यादातर नेपाल एरिया में भइल बा। जी हाँ भैया, और आपके बता दी एमे सुपर स्टार दिनेश लाल यादव के साथ हीरोइन बड़ी नेपाली वाला नीता घुगना। और आपके बता दी भैया, ये फिल्म के प्रोड्यूसर बने रत्नाकर कुमार जी और ये फिल्म के राइटर और डायरेक्टर बने मनोज नारायण जी। आपके बता दी भैया, ये फिल्म एक तरह से पूरा तरह से देशभक्ति फिल्म बा। आप सबके बहुत सारा सीन देखे के मिली देशभक्ति वाला, और साथ ही साथ में बहुत ज़्यादा एक्शन भी आप सबके देखे के मिली। जब ये निरहुआ के नया किरदार देखे के मिली जौन की अभी तक आप कोनो फिल्म में उनके ना देख लो के, जौन की किरदार ए में देखे। जी भैया, साथ ही साथ बता दी ये फिल्म में दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ घोड़सवारी भी करत नजर आई है। जी भैया, घोड़ा पर भी बहुत सारा इंकरा पर सीन फिल्मावल गई बा। आपके बता दी भैया, ये फिल्म के रिलीज डेट आ गई बा आप सबके बीच। फिल्म कंफर्म होली के शुभ अवसर पर रिलीज होखे वाला बा। जी भैया, ये ऑफिशियली रिपोर्ट बा कि होली के शुभ अवसर पे जुबली स्टार दिनेश लाल यादव के सुपर हिट फिल्म शेरे हिंदुस्तान आप सबके बीच रिलीज हुई। जी भैया, आप सबके नजदीकी सिनेमा घर में जौना कि एक नया लुक भी जारी हुई बा। डिस्प्ले पे देख सकते हैं शेरे हिंदुस्तान के। तो भैया, आप सबके बता दी होली के शुभ अवसर पर ये फिल्म रिलीज हो रहा बा। आप सब कितना उत्सुक बानी कमेंट बॉक्स में जरूर बताई, और चलते चलते वीडियो के लाइक करी, शेयर करी, और भैया चैनल के जरूर सब्सक्राइब करी और घंटी पर जरूर दबा दी।